सुप्रीम कोर्ट च अज्जै थमां दफा 370 गी खत्म करने गी चुनौती देने आह्ली याचिकाएं उप्पर सुनवाई शुरू। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जी20 महिला सशक्तिकरण बारै मंत्री स्तर दी बैठक दे उद्घाटन इजलास गी कीता संबोधित। आखेआ, महिलाएं दी अगुवाई च विकास महिलाएं गी सशक्त बनाने लेई बड़ा असरदार साधन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें प्रधानमंत्री आवास योजना शैह्री तैह्त सुंजवां जम्मू च जरूरतमंद लोकें गी सौंपे 192 फ्लैट। आखेआ जे एह्दे कन्नै जरूरतमंदें गी छड़ा आसरा गै नेईं, सम्मान बी होग हासल। ते आईआईटी जम्मू च 2023 ब'रे दे नमें बैच दे विद्यार्थियें लेई पंजें ध्याड़ें दा फाउंडेशन प्रोग्राम शुरू। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कीता उद्घाटन। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। पैह्ले ते जम्मू कश्मीर गी खास दर्जा देने आह्ली संविधान दी दफा 370 गी हटाए जाने गी चुनौती देने आह्ली नेकां याचिकाएं उप्पर अज्ज सुप्रीम कोर्ट च सुनवाई शुरू होई। मुक्ख न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ हुंदी अध्यक्षता आह्ली पंजें जजें दी संविधानिक पीठ इस मामले उप्पर रोजाना सुनवाई करोग। सीनियर वकील कपिल सिब्बल होरें दफा 370 हटाए जाने गी चुनौती देने आह्ली याचिकाएं दी सुनवाई कीती। इस बारे च उ'नें अज्ज अपने बयान दर्ज करोआए ते आखेआ जे कल बी ओह् अपने बयान जारी रखङन। मुक्ख न्यायाधीश चंद्रचूड़ होरें आखेआ जे ओह् चुनौती देने आह्लें दी तरफा दा मुक्ख कौंसल गी सभनें पैह्लुएं पर तर्क देने दी इजाजत देङन, जेल्लै के बाकी दे कौंसल होर पैह्लुएं गी इंदे च जोड़ी सकदे न तां जे कोई बी तर्क दोहराया नेईं जा। उस मौके दे जम्मू कश्मीर ते लद्दाख गी बक्खरा करियै द'ऊं केंद्र शासित केंद्र बनाने बारै जम्मू कश्मीर पुनर्गठन कनून 2019 तैह्त दफा 370 गी खत्म करने दे खिलाफ चुनौती देने आह्ली नेकां याचिकाएं गी 2019 ब'रे च अदालत दी संविधान पीठ गी सौंपी दित्ता गेआ हा। गृह राज्य मंत्री नित्यानंद राय होरें दस्सेआ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च पिछले द'ऊं ब'रें दौरान आतंकवादी हिंसा ते घुसपैठ दी घटनाएं च कमी आई ऐ। लोकसभा च इक सोआला दे लिखित जवाब च श्री राय होरें दस्सेआ जे 2021 ब'रे च आतंकवाद कन्नै जुड़ी दी 129 घटनां होइयां, जेह्ड़ियां 2022 ब'रे इस ब'रे दे 30 जून तोड़ी घट्ट होइयै 125 रेही गेइयां न। उ'नें दस्सेआ जे 2021 च घुसपैठ दी 34 घटनां होइयां, जेल्लै के 2022 च छड़ियां 14 ऐसियां घटनां होइयां। उ'नें एह् बी दस्सेआ जे इस ब'रे 30 जून तोड़ी ऐसी कुसै बी घटना दी खबर नेईं ऐ। मंत्री होरें आखेआ जे सरकार ने आतंकवाद गी बिल्कुल बी बर्दाश्त नेईं करने दी नीति अपनाई दी ऐ ते जम्मू कश्मीर च सुरक्षा दी स्थिति च खरा मता सुधार होआ ऐ। श्री राय होरें आखेआ जे सरकार आसेआ आतंकवाद उप्पर काबू पाने लेई कीते गेदे सरिस्ते च आतंकवाद विरोधी कारवाइयां, आतंकवादियें दी पंछान, उंदे सैह्योगियें दी गिरफ्तारी ते महत्वपूर्ण थाह्रें उप्पर पुलिस, सेना ते केंद्री सशस्त्र पुलिस बलें दी तैनाती शामल ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे महिलाएं दे नेतृत्व च विकास दा तरीका महिलाएं गी सशक्त करने दा सभनें थमां प्रभावी तरीका ऐ। गांधीनगर च महिला सशक्तिकरण उप्पर जी20 मंत्रियें दे उद्घाटन सत्र गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे महिलाएं दे विकास गी रोकने आह्ली रुकावटें गी दूर कीता जाना लोड़चदा। प्रधानमंत्री होरें सहकारिता शोबे ते डेयरी च महिलाएं दे योगदान दा जिक्र कीता। उ'नें स्वयं सहायता समूहें दी मार्फत महिलाएं लामबंद करने गी परिवर्तन गितै इक बड्डी ताकत दस्सेआ। महिलाएं दे नेतृत्व च विकास गितै अपनी सरकार दी वचनबद्धता गी दोहरांदे होई उ'नें आखेआ जे मुद्रा स्कीम तैह्त 70% थमां ज्यादा ऋण महिलाएं गितै मंजूर कीते गे न। जी20 सदस्य देशें दे 150 प्रतिनिधि अपने हेड्स ऑफ डेलीगेशंस दे नेतृत्व च आमंत्रित देशें दे अंतर्राष्ट्रीय संगठनें थमां इस मीटिंग च हिस्सा लै 'रदे न। Simplicity of Gandhiji's lifestyle and his visionary ideas of sustainability, self-reliance and equality. Lok Sabha च विरोधी सदस्यें आसेआ मणिपुर मामले पर कीते जा करदे लगातार विरोध प्रदर्शन कारण सदन दी कार्रवाई अज्ज ध्याड़ी लेई स्थगित करी दित्ती गेई। एह्दे थमां पैह्ले दपैह्री दी रुट्टी दे बाद जिसलै सदन दी कार्रवाई शुरू होई तां विरोधी सदस्यें सदन दे बश्कार आइयै मणिपुर मामले पर प्रधानमंत्री हुंदे आसेआ बयान देने दी मंग करदे होई नारे लाए। मणिपुर च पिछले इक म्हीने थमां हिंसक घटनां होआ करदियां न। सदन दे उस मौके पीठासीन अधिकारी भाजपा सदस्य कीर्ति सोलंकी होरें विरोधी धड़ें गी रमानदारी बनाए रखने दी अपील करदे होई मंत्रियें गी आखेआ जे ओह् कार्रवाई कन्नै सरबंधत दस्तावेज सदन दे पटल उप्पर रक्खन। विरोधी सदस्यें आसेआ अपना प्रदर्शन जारी रखने दे बाद पीठासीन अधिकारी होरें सदन दी कार्रवाई ध्याड़ी भर लेई स्थगित करी दित्ती। लोकसभा च अज्ज राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्ली संशोधन बिल 2023 गी विचार ते मंजूरी लेई पेश कीता जाना हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 2024 दे लोकसभा चुनाएं दी त्यारियें दे सिलसिले च राष्ट्री लोकतांत्रिक गठबंधन समूहें दे सांसदें कन्नै इक बैठक लाङन। सूत्रें दस्सेआ ऐ जे अज्ज संझा श्री मोदी होर उत्तर प्रदेश दे काशी, गोरखपुर ते अवध खेतर दे समूहें कन्नै बैठक लाङन। केंद्री गृह मंत्री अमित शाह ते रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर बी बैठक च शामल होङन। प्रधानमंत्री होर अज्ज गै तेलंगाना, आंध्र प्रदेश, तमिलनाडु, कर्नाटक, केरल, पुडुचेरी, लक्षद्वीप ते अंडमान ते निकोबार दे एनडीए समूहें दे सांसदें कन्नै बी बैठक लाङन। सोमवारें श्री मोदी होरें पश्चिमी उत्तर प्रदेश, बुंदेलखंड ते बृज क्षेत्र दे अलावा पश्चिमी बंगाल, झारखंड ते उड़ीसा दे एनडीए समूहें दे सांसदें कन्नै बैठक लाई ही। इ'नें समूहें दा गठन एनडीए दे चुनां जित्तने गी होर मजबूती देने लेई कीता गेआ ऐ। जम्मू कश्मीर प्रशासन ने प्रधानमंत्री आवास योजना शैहरी तैह्त अज्ज किफायती किराए आह्ले घरें मकानें दे परिसर च जरूरतमंद लोकें च 192 फ्लैट सौंपे। इंदे चा 162 फ्लैट जम्मू कश्मीर दे निवासियें गी ते बाकी दे प्रवासी लोकें गी दित्ते गे। इस मौके पर बोलदे होई लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर प्रशासन गरीब लोकें दे जीवन च बदलाव लेई कम्म करा करदा ऐ ते ऐसे रिहायशी परिसर उंदे समाजिक आर्थिक जीवन च बदलाव लेई औङन। उ'नें आखेआ जे किश लोकें गी अज्ज घर मकान हासल होई गे न ते होर दूए ऐसे केईं जरूरतमंद लोकें गी औने आह्ले किश दिनें च फ्लैट हासल होई जाङन, की जे अस कतार च खड़ोते दे खीरी मनुक्खै गी बी लाभ हासल कराना चाह्न्ने आं। आ सके, मैं समझता हूँ उस दिशा में ये एक अच्छा काम हुआ है। खासतौर से कोरोना महामारी के दौरान पूरे देश में बड़े स्तर पर कामगारों, खासकर शहरी गरीबों का पलायन देखने को मिला था और इस तरह के आवासीय परिसरों के निर्माण से मुझे लगता है कि ऐसे लोगों के जीवन में बड़ा बदलाव आएगा। आईआईटी जम्मू आसेआ 2023 ब'रे दे बैच लेई पंजें ध्याड़ें दा फाउंडेशन प्रोग्राम शुरू कीता गेआ। एह्दा उद्घाटन लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कीता। अपने भाशन च श्री सिन्हा होरें विद्यार्थियें गी इस गल्ला दा परतियै भरोसा दित्ता जे जम्मू कश्मीर गी विरासत च हासल महान विचारें ते उच्ची सोच उप्पर गर्व ऐ, जिन्नै महत्वपूर्ण बदलाव करदे होई बड़ी तेजी कन्नै मेक इन इंडिया ते स्टार्टअप इंडिया दे जतनें गी अपनाया ऐ। उ'नें आखेआ जे एह् विद्यार्थी तौले गै अंतर्राष्ट्री स्तर उप्पर उपलब्धियां हासल करङन। आईआईटी जम्मू दे डायरेक्टर प्रोफेसर मनोज सिंह गौड़ होरें अपने भाशन च चुनौतियें दा मकाबला करदे होई मजबूती कन्नै अग्गें बधने पर जोर पाया। आईआईएम जम्मू दे डायरेक्टर प्रोफेसर बी एस सहाय होरें इस मौके पर नमें विद्यार्थियें दा सुआगत करदे होई आईआईटी जम्मू, आईआईएम जम्मू ते एम्स जम्मू च कायम तालमेल दा जिक्र करदे होई आखेआ जे इ'नें त्रौनें संस्थानें च विद्यार्थियें लेई नमीं शिक्षा नीति तैह्त पाठ्यक्रम उपलब्ध करोआए जा करदे न। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जल जीवन मिशन पंदरवाड़े दी शुरुआत कीती। इस दौरान जल जीवन मिशन दे सीनियर स्तर दे अधिकारी सरबंधित थाह्रें दा दौरा लाइयै इस गल्ला गी यकीनी बनाङन जे प्रदेश दे हर घरा गी नल दे जल हासल होई सकै। इस मौके उप्पर चीफ सैक्रेटरी होरें दस्सेआ जे मिशन दा मकसद मुल्खा दे सभनें घरें नलके राहें पानी पजाना ऐ ते जम्मू कश्मीर च इस लक्ष्य गी तौले गै हासल करी लैता जाग। डाक्टर मेहता होरें इस पंदरवाड़े दौरान स्कीम गी सफल बनाने आस्तै पानी समितियें दे गठन दी बैठकां लोआने पर जोर पाया। उ'नें अधिकारियें गी सलाह दित्ती जे ओह् अपने दौरे दौरान कम्मकाज दा जायजा लैंदे मौके आम लोकें ते पंचायती नुमाइंदें कोला प्रतिक्रिया बी हासल करन। उ'नें पानी दी जांच पड़ताल सरबंधी किट गी इस्तेमाल करने बारै ग्राएं दे मर्दें ते महिलाएं गी बी सिखलाई देने उप्पर जोर पाया, की जे अपने घरेलू जरूरतें बारै ओह् लोक बड़े मते सोहगे न। बैठक च दस्सेआ गेआ जे जम्मू कश्मीर इस ब'रे दे खीर तोड़ी सभनें घरें गी नलके राहें पानी हासल करोआने दे लक्ष्य गी हासल करने आस्तै तेजी कन्नै अग्गें बधा'रदा ऐ। श्री अमरनाथ जी दी यात्रा पर जाने आह्ले 900 कोला बद्ध यात्रियें दा इक होर जत्था अज्ज बडलै भगवती नगर जम्मू आह्ले यात्री निवास थमां पैहलगाम ते बालटाल आधार शिविरें लेई रवाना होआ। यात्रा शुरू होए दे कोला लेइयै हुनै तोड़ी जम्मू थमां 1,43,984 यात्री पवित्र गुफा लेई रवाना होई चुके दे न। 1 जुलाई थमां शुरू होई दी एह् यात्रा 31 अगस्त गी सौन पुन्नेआ पर संपन्न होई जाग। इस दौरान अज्ज संझा 5 बजे तोड़ी नूनमन, पैहलगाम ते बालटाल आह्ले रस्तेआ 3667 यात्रियें पवित्र गुफा च दर्शन कीते। यात्रा शुरू होए दे हुनै तोड़ी 33 दिनें च दर्शन करने आह्ले कुल यात्रुएं दी गिनतरी 4,06,760 होई गेई ऐ। पिछले 32 ध्याड़ें दौरान बाबा बर्फानी दे दर्शनें लेई आए दे मते सारे यात्री अपने-अपने घरें गी परतोई गे न। साढ़े संवाददाता ने खबर दित्ती ऐ जे यात्रा पर औने आह्ले यात्रियें दी गिनतरी च बड़ी मती कमी आई ऐ ते हून उत्थै यात्रुएं दी ऐसी कोई भीड़ नेईं ऐ जेह्ड़ी यात्रा शुरू होने दे 3 हफ्तें दौरान दिक्खने गी लब्भी ही। अज्ज जिनें यात्रुएं दर्शन कीते, ओह् तुरंत अपने आधार कैंप बालटाल ते पंजतरनी लेई रवाना होई गे। जीएसटी काउंसल अज्ज अपनी बैठक च 28% टैक्स लाने गितै ऑनलाइन गेमिंग ते कैसिनोज दी सप्लाई कीमत तय करने गितै तौर तरीके गी खीरी शक्ल देने दी मेद ऐ। काउंसल दी अध्यक्षता केंद्री वित्त मंत्री निर्मला सीतारमन करा करदियां न। काउंसल ने अपनी पिछली बैठक गी, जेह्ड़ी 11 जुलाई गी होई ही, एह्दे च राज्य मंत्री शामल हे। ऑनलाइन गेमिंग, कैसिनोज ते घोड़ें दी दौड़ दी पूरी फेस वैल्यू पर 28% टैक्स लाने गी मंजूरी दित्ती ही। एह्दे परैंत लॉ कमेटी ने, जेह्दे च केंद्र ते रियासतें दे टैक्स अधिकारी शामल हे, जीएसटी काउंसल दे विचार गितै ड्राफ्ट फॉर रूल त्यार कीते जा तां जे टैक्स लाने गितै सप्लाई कीमत तय कीती जाई सकै। काउंसल अज्ज अपनी वर्चुअल मीटिंग च कमेटी दी सिफारशें पर गल्ल-कत्थ करग। मुल्खा च 2023-24 माली ब'रे दौरान 6 करोड़ 77 लक्ख थमां बद्ध रिकार्ड गिनतरी च आईटीआर भरियां गेइयां। परतक्ख टैक्स सरबंधी केंद्री बोर्ड ने दस्सेआ जे इस माली ब'रे कल तोड़ी भरियां गेदियां आईटीआर पिछले ब'रे इस्सै अरसे दौरान भरी गेदी 5 करोड़ 83 लक्ख आईटीआर दे मकाबले 16% बद्ध न। परसों यानी 31 जुलाई गी आईटीआर दाखल कराने दे खीरी ध्याड़े 64 लक्ख कोला बद्ध आईटीआर दाखल कीतियां गेइयां। मैह्कमे ने एह् बी दस्सेआ जे इस बारी 53 लक्ख लोकें पैह्ली बारी आईटीआर दाखल करोआइयां। एह् जानकारी बी दित्ती गेई जे 46% कोला बद्ध लोकें ऑनलाइन तरीके आईटीआर दाखल करोआइयां न। अंतरिक्ष खेतर च भारत दे सिरे दे दर्जे बारै लोकसभा गी जानकारी दिंदे होई केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भारत अंतरिक्ष खेतर दे राष्ट्रें चा पंजमां ऐसा राष्ट्र ऐ जेह्दे कोल अंतरिक्ष खोज ते विकास दी पूरी समर्थ हासल ऐ, जेह्दे च अपनी धरती परा राकेट प्रक्षेपण करने, धरती दी निगरानी दे कार्यक्रमें दी चलाने, सैटेलाइट संचार ते मौसम दी जानकारी सरबंधी सब्भै लोड़चदी योग्यता हैन। डाक्टर जितेंद्र सिंह होरें लोकसभा च इक सोआला दा परता दिंदे होई दस्सेआ जे अंतरिक्ष खेतर च सुधारें परैंत इस क्षेत्र च नमें उद्योग उब्भरा करदे न। मंत्री होरें पिछले 5 ब'रें दौरान इसरो दी तरफा हासल तरक्की दा बी जिक्र कीता। मंत्री होरें दस्सेआ जे 2018 ब'रे दे जुलाई म्हीने कोला लेइयै 2023 ब'रे दे जुलाई म्हीने तोड़ी इसरो दी तरफा 27 सैटेलाइट प्रक्षेपित कीते गे न ते 27 गै अंतरिक्ष सरबंधी गतिविधियां चलाइयां गेइयां न। स्कूली शिक्षा मैह्कमे दी तरफा पुंछ दे डिग्री कालेज च अज्ज इक खास कैंप दा आयोजन कीता गेआ। कानपुर दी Artificial Limbs Manufacturing Corporation of India दे सैह्योग कन्नै समग्र शिक्षा योजना तैह्त लोआए गेदे इस कैंप च 202 दिव्यांग बच्चें गी बनावटी अंग लाए गे ते तकसीम कीते गे। इस मौके पर स्कूली शिक्षा मैह्कमे दे पुंछ रजौरी लेई ज्वाइंट डायरेक्टर मोहम्मद अशरफ होर मुक्ख परौह्ने हे। कैंप दौरान 35 दिव्यांग बच्चें च सहायक उपकरण, जिंदे च व्हीलचेयर्स, वॉकर्स, ब्रेल किट्स बगैरा तकसीम कीतियां गेइयां। इंदे च दिव्यांग बच्चें दी आओजाई, संचार ते होर दूइयें गतिविधियें बारै योग्यता च बाद्धा होग। उधमपुर जिले दे कोरडी ते बरमीन इलाके गी जोड़ने आह्ला पुल अधिकारियें आसेआ बड्डी गड्डियें ते मुसाफर गड्डियें दी आओजाई गितै असुरक्षित घोशत करने करी 42 पंचायतें दे 1 लक्ख थमां मते लोकें दा जीना मुश्कल करी दित्ते दा ऐ। पिछले 6 म्हीने थमां उधमपुर जिला प्रशासन ने सलमे पुल असुरक्षित घोशत कीते दा ऐ ते एह्दे उप्पर भारी मुसाफिर गड्डियें ते समान आह्ली गड्डियें दे चलने पर रोक लाई दी ऐ। भाजपा नेता ते पूर्व एमएलए बलवंत सिंह मनकोटिया होरें दिल्ली ते केंद्री सड़क मंत्री नितिन गडकरी हुंदे कन्नै मुलाकात कीती ते इस सिलसिले च चेतापत्र सौंपेआ। भाजपा नेता हुंदे मताबक केंद्री मंत्री होरें उ'नेंगी यकीन दोआया जे तौले गै पुल दा निर्माण करी कोरडी ब्लाक दे लोकें दी मुश्कलें गी हल कीता जाग। परसों फिर से हमने केंद्रीय मंत्री नितिन गडकरी जी हैं, उनसे मुलाकात की है। उन्होंने आश्वासन दिया है कि इसमें कोई ना कोई जल्दी वे आउट निकाल के इसका भाजपा दे राज्यसभा च सांसद गुलाम अली खटाना होरें अज्ज मंग कीती जे जम्मू कश्मीर दी प्हाड़ी सड़कें दे कन्नै क्रैश बैरियर्स बनाए जान। इक जिमनी सवाल च सांसद गुलाम अली खटाना होरें शिड़क यातायात ते जरनैली शिड़कें दे मंत्री होरें गी जम्मू कश्मीर दी जरनैली शिड़कें ते खास करी बटोत किश्तवाड़ जरनैली शिड़क दे कन्नै क्रैश बैरियर्स बनाए जाने दी स्थिति बारै पुच्छेआ। केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें सवालै दे परते च यकीन दोआया जे हादसे ते मौतें गी रोकने गितै आधुनिक तकनीक कन्नै बैरियर्स बनाए जाङन। लोक निर्माण विभाग ने राष्ट्री राजमार्गें दी मरम्मत ते दोबारा बनाने गितै दिन रात कम्म शुरू करी दित्ते दा ऐ। इ'नें राजमार्गें गी पिछले किश म्हीने दौरान बड़ा मता नुकसान पुज्जा हा। रियासी च लोक निर्माण विभाग दे एग्जीक्यूटिव इंजीनियर राजेश शर्मा होरें दस्सेआ जे पानी रुकने ते भारी बरखा करी राष्ट्री राजमार्ग गी बड़ा मता नुकसान पुज्जा ऐ। लोक निर्माण विभाग ने अपने सारे संसाधन लाइयै इसी गड्डियां चलने लायक बनाने गितै कोशश करी दित्ती दी ऐ ते एह्दे उप्पर संतोषजनक ढंगा कन्नै कम्म चला करदा ऐ। श्री शर्मा होरें दस्सेआ जे कटरा थमां शिवखोड़ी जाने आह्ले शरधालु इस शिड़का दा इस्तेमाल करदे न, उ'नेंगी बेहतर सुविधा मुहैया कराना केंद्र शासित प्रदेश दे प्रशासन दी वरीयता ऐ। इस करी अगले 3 म्हीनें च एह्दे पर कम्म पूरा करी लैता जाग। बहुत ही इंपॉर्टेंट रोड है। जैसे कि आप सभी जानते हैं कि ये जो शिवखोड़ी है, सभी श्रद्धालु इसी रास्ते से होके दर्शन के लिए जाते हैं। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, इजाजत देओ। नमस्कार।